जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं नीलिमा साहू स्वागत करत हौं आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा छत्तीसगढ़ी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो आप मन हा? आशा करत हौं कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बहुत बढ़िया संगवारी हो। संगवारी हो, अभी शाम के 6:30 बजत हे और मैं रात के खाना बनाए के तैयारी करत हौं। तो मैं बनात हौं आज अंडा आलू के सब्जी। तो अंडा आलू के सब्जी ला मैं कौन तरीका से बनात हौं, आप मन ला वीडियो में दिखलाहूँ। तो मोर वीडियो में आप मन बने रहू लास्ट तक से। तो चलो वीडियो के शुरुआत करथन। संगवारी हो, एकरा मैं अंडा ला उबाले बर कढ़ाई ला रख चुके हौं और एदे अंडा ला उबालत हौं। संगवारी हो, एक हाथ में मोबाइल धरे हौं और एक हाथ में अंडा ला कढ़ाई में रखत जात हौं। मैं एकरा चार ठो अंडा ले हौं और दो ठो आलू। तो मैं ह आलू ला काट के रख डले हौं। आलू ला काट के उबालबे संगवारी हो, तो जल्दी से उबल जथे, ओकर नाम से मैं आलू ला काट ले हौं। प्याज, अदरक, लहसुन ला छोटे छोटे टुकड़ा में काटे के बाद संगवारी हो, एकरा मैं चार ठो टमाटर ले हौं। टमाटर ला मैं धो के रख ले हौं, ओला काटत हौं। अउ काटे के बाद एला मैं ह सील में पीस लूहूँ। मैं एकर मिक्सी के प्रयोग बिल्कुल भी नहीं करों संगवारी हो, मैं सील में पीसहूँ। हमारे घर मिक्सी घलोक हावे, लेकिन मैं मिक्सी के प्रयोग नहीं करों, एला मैं ह सील से पीस लूहूँ। धनिया ला भूंज के रख डले हौं संगवारी हो, जेला मैं ह सील में रखे हौं पीसे बर। धनिया ला मोला सूखा पीसना है बिना पानी डाले। आप मन चाहे तो एम पानी डाल के भी पीस सकथो। धनिया ला मैं पीस डले हौं संगवारी हो, अउ ये पीसे के बाद मैं प्लेट में उठावत हौं। प्याज, अदरक, लहसुन जो मैं काट के रखे रहूँ संगवारी हो, ओला मैं सील में रखत हौं पीसे बर। एला मैं ह पीस लूहूँ अच्छा से बिना पानी डाले हुए। आप मन चाहे तो पानी के प्रयोग कर सकथो, लेकिन मैं पानी नहीं डालत हौं, बिना पानी के एला पीसहूँ। प्याज, अदरक, लहसुन ह पिसा के तैयार होगे संगवारी हो। देखो पीसे के बाद कतना बढ़िया लगत हे एकर पेस्ट ह। टमाटर ला मैं पहले से काट के रख डले हौं संगवारी हो, ओला रखे हौं सील में पीसे बर। एदे पीसत हौं मैं हा। टमाटर ला पीसे के लिए पानी के जरूरत बिल्कुल भी नहीं पड़े संगवारी हो, बिना पानी के पिसा जाथे, काबर कि टमाटर में पहले से ही पानी रथे ओकर नाम से। आप मन ह भी कभी सील में पीस के देखू, ट्राई करहू घर में, अउ अपन अनुभव ला मोर साथ शेयर करहू, बताहू कि आप मन ला सील में पीसे में कैसे लागिस एला। मैं तो सील में ही ज़्यादातर मसाला ला पीसथों। टमाटर पिसा के रेडी होगे संगवारी हो, एला मैं प्लेट में उठा लेथों। देखो कतनी बढ़िया से पिसा हे टमाटर ह। अंडा आलू ला एक साथ उबाले बर रखे रहूँ संगवारी हो। अंडा आलू उबल के तैयार होगे हे। उबले के बाद देखो कुछ ऐसे लगत हे। अब मैं इंडक्शन ला बंद कर लेथों। संगवारी हो, अंडा आलू ला उबाले के बाद मैं ह आलू ला छीले बर बैठे हौं। एकर बाद मैं अंडा ला छील लूहूँ। आप मन देखे हो कि अंडा आलू ला मैं ह स्टील के कढ़ाई में उबाले हौं। स्टील के कढ़ाई में एकर सेती उबाले हौं संगवारी हो, जब अंडा ला जर्मन के कढ़ाई में उबालबे तो काला पड़ जाथे, पानी के निशान छोड़थे, वो काला काला पड़ जाथे अउ कढ़ाई ला साफ करे में टाइम लगथे। स्टील के कढ़ाई में अंडा ला उबालबे या फिर कोई भी उबले वाली चीज ला उबालबे तो जल्दी उबल जाथे अउ काला भी नहीं पड़े, तेकर नाम से मैं ह स्टील के कढ़ाई में उबालथों। अंडा आलू ला मैं छील के रेडी कर ले हौं संगवारी हो, एकरा मैं कटोरा में रखे हौं। देखो कतिक बढ़िया लगत तेला। यह गरम हो चुके हे संगवारी हो, एकर कढ़ाई ला गरम कर डले हौं अउ गरम करे के बाद मैं ह एकरा तेल डालत हौं। आप मन ह अपन हिसाब से तेल ला कम या ज़्यादा कर सकथो। तेल ह गरम हो चुके हे संगवारी हो, अउ मैं एकर चारों अंडा ला एक एक करके डाल दूहूँ अउ बढ़िया से चारों अंडा ला तल लूहूँ। संगवारी हो, अंडा ला तले बर रखे रहेंव अउ तला के तैयार हो गे हे। अउ तले के बाद मस्त लाल कलर आ गे हे। हमला इसने अंडा ला लाल के होत ले तलना हे अउ तला के रेडी हो गे हे। संगवारी हो, अंडा ला तले के बाद जो तेल बची हे, ओमे डाल दूहूँ जीरा ला। जीरा हो गे लाल, एमे डाल दूहूँ मेहा अदरक, लहसुन अउ प्याज के पेस्ट, जेला मैं सील में पीस के रख ले हूँ। अब एमे चला देबो चम्मच। अब एला 5 मिनट से हमला भूंजना है कम आंच में। प्याज, अदरक, लहसुन ला भूंज के तैयार कर डाले हूँ संगवारी हो। अब भुंजाए के बाद देखो कितना बढ़िया से कलर आ गे हे। अब एमे डाल देबो टमाटर ला, और टमाटर ला डाले के बाद एमे चम्मच चला देबो संगवारी हो। यहू ला 5 मिनट तक से भूंज लेबो। हमला सब्बो मसाला ला अच्छा से भूंजना है संगवारी हो। चम्मच चलाते हुए बढ़िया से भूंज लेना है। अब एमे डाल देबो स्वाद अनुसार नमक, और नमक डाले के बाद फिर 5 मिनट भूंजना है। तो भूंजे के बाद हमर जो मसाला है संगवारी हो, ऐसे कुछ लगत है, मस्त कलर आ गे है, तेल भी ऊपर आ गे है। एमे चला देबो चम्मच ला। अब एमे डाल देबो हल्दी और मिर्चा। मिर्चा ला आप मन ह अपन हिसाब से कम या ज़्यादा कर सकथो संगवारी हो। हमन तो मिर्चा ला बहुत कम खाथन, तो 1 चम्मच भर डालहूँ मैं ह मिर्चा ला एकर, अपन अपन हिसाब से डाल सकथो। अब मैं ह जो भूंज के रखे रहूँ संगवारी हो धनिया, ओला मैं डाल दूहूँ और बढ़िया से मिक्स कर लूहूँ संगवारी हो। एकरा सबो मसाला ह भुंजा के हो गे हे तैयार, अउ कतना बढ़िया से कलर आ गे हे, देखव आप मन ह। संगवारी हो, एकरा मसाला बढ़िया से भुंजा के हो गे हे तैयार। एमे जो हमन आलू उबाले रहेन, ओला काट के डाल देथन। आप मन चाहो तो एला तेल में तल के निकाल सकथो, लेकिन मैं ह उबले हुए आलू ला एकर मसाला में अच्छा से भूंज लेथों। 5 मिनट तक से बढ़िया से हमला भूंजना है। संगवारी हो, एकरा 5 मिनट हो गे हे आलू ला भूंजते हुए। तो आलू के कलर देखो कतना बढ़िया से लगत हे, मस्त मसाला अच्छा लगत हे, बढ़िया कलर आ गे हे। तो हमला ऐसे ही चम्मच चलाते हुए मस्त भूंजना है एला। संगवारी हो, एकरा बढ़िया से मसाला हो गे हे भुंजा के तैयार। एमे डाल देबो 1 गिलास पानी। 1 गिलास पानी डाले के बाद संगवारी हो, चम्मच चला देबो और गैस के आंच ला बढ़ा के रखबो, ताकि जल्दी से उबाल आ जाए। जल्दी से उबाल आ जाए करके संगवारी हो, एमे ढक्कन ला बंद कर देबो। संगवारी हो, एमे उबाल आए के शुरू हो गे हे। देखो आप मन ह कतना अच्छा से लगत कलर एकर। एमे चला देबो चम्मच ला और गैस के आंच ला जो है बढ़ा के रखना है। देखो एकर पेस्ट जो है कतना अच्छा से लगत हे। अब एमे डाल देबो अंडा ला एक एक करके, चारों अंडा ला जो तल के रखे हन हमन ह। चारों अंडा ला डाले के बाद संगवारी हो, एमे चम्मच चला देबो। एकर कलर कतना बढ़िया लगत हे, है ना, मस्त कलर आहे। संगवारी हो, एकर अंडा के सब्जी बन के हो गे तैयार। एमे डाल देबो धनिया। आप मन चाहे तो धनिया ला पहले से काट के रख सकथो, लेकिन मैं ह डायरेक्ट धनिया ला डालत हव काट काट के। तो संगवारी हो, आप मन ह अंडा के सब्जी ला कैसे बनाथो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, तहू ला कमेंट करके बताहू। वीडियो ला लाइक करे बर, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो मा।